ले राजा, दू अंडा के आमलेट मोर बर बना। हाँ। हो गे भाई। हाँ, ए दे हो गे, आ लेग। ए दे, एही मेर बइठे हन, खा पी के उठ के जात रहिबो, देबो पइसा ला। अरे नहीं भइया, पइसा ला अभी देव, ओती बर तुमन खात पियत रहिथा त फेर भुला जाव, कतेक झन के ला हम सुरता रखबो, पहिली पइसा ला देव, ओखर बाद तैं जाबे। अरे दे दे न यार, आखिर देना तो हे। बन गे राजा। जलेश्वर, सौरभ भइया ल दू अंडा के आमलेट दे के आ तो। हाँ। अउ पीबे त? ए, दू अंडा के भुंजी बना रे। हाँ भइया। अरे चल ना, ओती बइठ। अरे रुक ना यार, दू अंडा के भुंजी बनात हंव। ए भाई, सिधाई से रहो ना, हमार दू ठन अंडा ल फोड़ देस। अबे, तैं हमला सिखाबे रे, तोर दू अंडा कतका होइस हे? सात दूनी 15 ना, देख रे, इसने लगता हे 20 रुपया दे ला। अबे, पकड़ तोर 20 अउ अंडा भुजी बना के जल्दी दे। अउ कुछु बोलबे ना, सब्बो अंडा तोर मुड़ी में फोड़ दहूं। काखर मुड़ी ल फोरबे? अरे बहुत बेर होगे तुमन ला ए मेर कचर कचर करत। अरे जेन लेना हे तेन लो, चुपचाप निकलो, समझे? ए भाई, ये जादा बोलत। तैं हमला समझाबे रे? अरे तुमन एमे कचर करहू, तुमन ला समझाहूं। अरे छोड़ ना राजा भाई, अइसना हमन ला रोज के मिलत रहिथे। अरे तोला मारिस हे हा। ए ले, मार दे ना, का करबे? अरे सारा तैं मोर भाई ल मारे रे। जलेश्वर मार सारा मन ला। मोर भाई मारबे? छोड़ साले हो। रे जलेश्वर, तैं पुलिस थाना फोन कर अउ एकर गोड़ ला धर के तीर। साहब, ये हमार चकरभट्टा चखना सेंटर में लड़ई माते, थोड़ा जल्दी आ तो। अबे छोड़ ना बे सारा, छोड़ ना बे। ये बुलडोजर असन शरीर ला फरफटी ऊपर चढ़ाबे, बांची रे सारा, उतर ना रे सारा। कोन हे रे मोर कंधा ल धरथे साले हा? इधर रे पुलिस। ए, साहब, इमन बहुत दादागिरी करत रहिथे पी के, अउ अभियो घलो पिए हे, देख ना। थाना लेगे ला। अरे थाना झन लेग साहब, एक झन ला सोटे रहे नहीं, ओइसने इहू मन ला सोट, बहुत हुल्लड़ी करथे, बता इमन ला। हाँ, बने कहे। ए दादा, नशा उतर गे, मत मारन साहब, मत मारन गा, ए दादा।